मानस मंडली, हमर पावन धराधाम ग्राम नवघी समेत साक्षात आज भगवान राम लखन के स्वरूप हमर आदरणीय मानस परिवार में राम लखन दोनों भाई और साथ में अपन पूरा मानस परिवार ला लेकर के आए, जहां राम हे तेन राम के कथा ला बतावत हेवे, अउ ओमे लखन भैया हे तेन सुंदर भजन में ढोलक ला बजा बजा करके हमर ये पावन ग्राम ला हे तेन पावनमय, आनंदमय बनइस। एखर बर पुनः हम राम लखन मानस मंडली, ग्राम खोलवा, जो कि पोस्ट ऑफिस सूरजपुरा, जिला कबीरधाम से आए हवय, एखर बहुत बहुत धन्यवाद देवत हन। अउ उम्मीद करत हन, आशा अउ विश्वास करत हन कि आने वाले वर्ष में जब भी हमर ये मानस मंच इही भांति सजही संवरही, तो आप मन के द्वारा इही प्रकार से फिर से सहयोग मिलही। तो मैं मानस मंडली ला सादर विदाई दे बर हमर काका श्री नेत्राम रजक जी ला सादर आमंत्रित करत हूँ कि वो गुलाल लगा करके हमर ये राम लखन मानस मंडली ला तेन भोजनालय तक जरूर पहुंचाही अउ चाय पानी पियाही, साथ में अपनो पी के आही। अउ आगंतुक मानस परिवार, आगंतुक मानस परिवार, बाल कृष्ण मानस परिवार बीजा बैरागी, समस्त ग्रामवासी ला सादर सूचित करत हूँ कि हमर पावन ग्राम नौकेसा में, ताली से स्वागत करूँ आप सब मानस मंडली के। हमर ग्राम में सुंदर यहाँ अभी राम लखन हे तेन उठत हे, द्वापर युग कहो कि त्रेता युग से राम लखन हे तेन उठत हे अउ द्वापर युग में देखो बाल कृष्ण अपन पूरा बाल सखा के साथ म हमर ये मानस मंच में प्रभु श्री रामचंद्र जी के कथा ला परोसे बर आवत हे। नाने नाने बाल गोपाल मन बाल कृष्ण के रूप धारण करके बाल कृष्ण मानस परिवार बीजा बैरागी तेन ग्राम बीजा बैरागी, पोस्ट ऑफिस सिंगनगढ़, थाना लोहारा अउ जिला कबीरधाम ले विराजमान होवत हे। अतेक ठंड के मौसम में अउ बिहनिया के बेरा विराजमान होवत हे, तो आप सादर विराजमान होवव, आप ला मंच सादर समर्पित हवय। समस्त ग्रामवासी ला सादर निमंत्रण देवत हूँ, सादर नेवता देवत हूँ कि आपके पावन ग्राम में, हमर ये पावन धरा धाम में तेन राम लखन हे तेन कथा ला परोस के गे हे। अब कृष्ण भगवान के रूप में देखो, बाल सखा के साथ जो है भगवान के पावन अमृतमय कथा ला प्रवाहित करे बर देखो बाल कृष्ण के रूप में बाल कृष्ण मानस परिवार तेन अपन सखा के साथ में आया हुआ है। तो आवश्यकता है सिर्फ और सिर्फ श्रोतागण के। तो जतेक भी सियान हो सब जाग गेव, काबर के किसान सियान मन हे तेन बिहनिया 4 बजे ले जाग जथे, तो 5 बज गे हवय। तो मानस प्रांगण में आप सब अपन नाती पोता अगर खेलात हो तो ओला धर करके आवव, अउ ये मानस प्रांगण के शोभा ला बढ़ावव, अउ बाल कृष्ण मन ला तेन सुंदर दर्शन कराव, अउ मन ला श्रोता के रूप में दर्शन देवव। सुंदर बाल कृष्ण मानस परिवार बीजा बैरागी, ग्राम बीजा बैरागी, पोस्ट ऑफिस सिंगनगढ़, थाना लोहारा हे, जिला पड़थे कबीरधाम। भगवान के सुंदर कथा ला परोसही, व्याख्या करके बताही गजेंद्र नेताम जी। हारमोनियम में सुंदर मधुर धुन दिही पीटेश्वर पटेल जी। आर्गन या फिर बेंजो ला बजाही, आर्गन ला बजाही यश निषाद जी। तबला के ताल दिही टाकेश्वर यादव जी। ढोलक मा ढोल के धुन ला सुनाही युवराज पटेल जी। एवं संग में घुंघरू मंजीरा ला बजाए बर उपस्थित हवय लेखराम पटेल जी। अउ ये बाल कृष्ण सखा बालकृष्ण मानस परिवार के जो ये उद्देश्य हवय, राम नाम के प्रचार प्रसार करना। अउ देखो सुंदर अमृत वेला में, अमृत वेला में सुंदर हमर पावन ग्राम में राम नाम के प्रचार प्रसार करे बर सुंदर विराजमान हो चुके हे। तो लो, आप ला सुंदर मंच हे तेन सादर समर्पित हवय। बोल सियावर रामचंद्र की जय, बोल बाल कृष्ण की जय।